राम राम बेटा, राम राम। मैं थाने आज ग्यारस को दिन है, ग्यारस की कथा सुनाऊं। एक बुढ़ली तो बा ग्यारस को व्रत करती, आई ग्यारसी राखती, अर तुलसी में पानी घालती, बड़ पीपल में पानी घालती, आपके देवी देवता की पूजा करती। पूजा करके फेर आपके बड़ पीपल में, तुलसी में पानी घालती, कथा सुनती। तो बेटो और बहू, कई दिन हो गया बाने देखता ने, भी आपणे दो ही कोठड़िया, दो ही पड़े है, आंगा माई आ सीमट उतर उतर के पड़े बगे, अर कोई कमाई में वाधो कोनी। के थे व्रत करो, के थाने ग्यारस टूटे, 15 दिन ही भूख मरो, बड़ पीपल सींचो, इतनी दूर जाओ, बाहर चके फिरो, थाने के ग्यारस माता टूटी है के? चल बहू वालो बर्दाश्त कर लियो, अर बुढ़ली करबो करी। एक दिन बेटो कहे, माँ, तने किन्ने ग्यारस माता टूटी, तने विष्णु भगवान दर्शन दिया के, तने के दियो है विष्णु भगवान है, के टूटे है तने? बाई ढूंढा पड़े है, बाई नौकरी पड़ी है, वो बित्तो ही काम पड़े है, अपने तो कोई चीज को ही वाधो कोनी है। के बेटा थारी खातर करूं, भी मन्ने तो मोक्ष प्राप्ति मिल जे, थाने दुख कोन द्यूं, थारे अन्न धन लिछमी चौगुणी जे, मेरे बेटा बहू सुखी बसे, थारी खातर ही करूं। तो पोती पोता कोई कन्ने सोवता बीं दिन के बेटा थे पाछा सो जाओ, आज मैं तो एकली सो ज्यूं। एकली सोगी, अर बहू बेटो सो गया, नींद आगी ना, बा तो निकल खड़ रही। निकल खड़ रही, चलती चलती बियाबान में उठ गई। बियाबान में उठ गई तो एक गा खड़ी तड़ाफा मारे। तो बिंगे बच्चो पैदा कोनी हुए, अर बिंगा माड़ी करनी का फल तो बा आपका भुगते। जो कहे, बुढ़ली तू कठे जाए के, अर तू के ल्यावे बन में भटकती फिरे? के भाई मैं तो भगवान हूँ मिल गया हूँ। के तो भाई भगवान हूँ मिल गया है तो मेरो ही पूछे ही, मैं इचो के बुरो कर्यो हूँ, जको मेरे बच्चो पैदा कोनी हुए, अर मैं अठे तड़ाफा मारूं, मेरे पेट में दर्द हो रही है, ना मने की भावे, ना बात, हरियो गिरियो कोनी खायो, पानी पियो कोनी पियो, के पिया पानी के नी, पेट में दर्द हो रह्यो बेचारी। तो के भाई मैं पूछ आऊंगा, भगवान मिलेगो तो तेरो ही पूछे। सो आगे गई तो एक सर्प पूरो पोरस में आयोड़ो, हंकारेड़ो पड़्यो। अर सांप की कांचली उतरे कोनी है, बिन दिसे कोनी, दिसे कोनी कठे जा गेर वो खाणो पीणो खा गया है। के तू कुण है भाई? के भाई मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, ग्यारस माता का व्रत करूँ अर भगवान हूँ मिलण जाऊँ। के मैं तो तने खासी हूँ। के भाई मन्ने क्यां में खासी, मैं तो भगवान हूँ मिल गया हूँ, पुठी मूर्ति ने खा ली, एकर भगवान का दर्शन करिया हूँ, अर तू आऊं जना खा ले, चंगा जा उड़ जा। चाल पड़ी, आगे आपके भटकता भटकता आधी रात होगी, अर फिर बिंगा में भटकती भगवान देख्यो, भी आ बड़ पीपल सिंचन जाए, ओम नमः शिवाय वासुदेवा, हे विष्णु भगवान, सरस्वती माता दर्शन द्यो, अर मेरी मन इच्छा पूरी करो, मेरे बेटा भगवान धन दौलत द्यो, तो मने रोज का मेहणा मारे के। तो वा इयां भगवान ने सिंवरती फिरे, टुरी फिरे, बूढ़ो सो ब्राह्मण बन के आगे आगे खड़ रह गयो। कहे बुढ़ली तू के ढूंढे रात ने, तने सिंह वगैरह खा जाएगा। के भाई खा जी तो खा जाओ, मैं तो मेरो भगवान ढूंढूं। अर भगवान ने दर्शन दिया कोनी, घणा ही साल हो गया, मैं तो बड़ पीपल सींचूं, तो बिंगा मां ब्रह्मा विष्णु भगवान, शिव महाराज, पार्वती, सरस्वती सही बसे, तो मने परमात्मा दर्शन कोन दिया, मैं तो दर्शन की भूखी हूँ। अर मेरो मृत्यु प्रमाण पत्र मैं तो ओ भाळूं हूँ के भी मेरी गति हो जे, मोक्ष हो जे। तो मैं दर्शन करी चाहूँ। कहते के निशानी है तेरे भगवान की, तू पिछाण ले के? हाँ, पिछाणू क्यों कोनी, मने घणा ही साल हो गया के भगवान का अर्पण पड़ी ने, अर इंगे सरने ही बैठी हूँ मैं। तो कह के निशानी है तेरे भगवान के? के हाथ में के शंख है, छत्र है, सोहनी चतुर्भुजा भगवान है। भगवान को रूप क्यों कोनी पिछाणू, मैं भगवान की सेवा करूं के। तो वो तो आपके थोड़ी सी देर के माई होगे भगवान को धार के रूप, आगे आगे खड़ रह गयो। कब बता मैं कुण हूँ? कब मेरो विष्णु भगवान ही है, ब्रह्मानंद आप ही आ गया। और मैं आंगा ही दर्शन चाहो, पग पकड़ लिया कि मेरा पग छोड़ तू, पग ना पकड़। के ना भगवान, मैं पग कोन छोड़ूं थारा, मेरे बेटा बहू मन्ने रोज मेहणा मारे, अर मैं मेरो परण कोन तोड़्यो, लिछमी सदा पूजूं तो अच्छी तरियां मैं जाऊं, भी विष्णु भगवान, सरस्वती, सारा देवता की पूजा कर गया हूँ। अर मैं तुलछा ने पूजूं तो भगवान आज मने दर्शन दिए है, तो आज मने सारो ही कीं दे गई घरे घाल के। तो कह जा के तेरे महल माळिया अच्छी तरियां तेरो घर को माहौल बदलेड़ो लाधेगो, तीन मंजिल कोठी लाधेगी, तेरे अंदर लिछमी चौगणी लाधेगी, तो घरे उठ जा। के ना महाराज, इयां तो कोन जाऊं, विष्णु भगवान मने कीं दियो, दे के घालो जद मैं जाऊं, इयां मैं कूकर जाऊं? के ले तो झोली मांड। बण हाथ कर्यो जको हीरा मोतियां पांड बांध दी। के ले अब ओ है मेरो विष्णु भगवान तो अब मिलियो है। तो कह जा बूढ़ली, तन तो तेरी मोक्ष प्राप्त हो जाएगी, तेरे प्राप्त मिल जी मोक्ष की। अर तू घरे उठ जा, तेरे बेटे बहुआं के अंदर लिछमी चौगणी लाग जी, तेरी ग्यारस माता करेड़ी है बोली के। जको कहे महाराज एक बात और है। बा बताओ। कह के है? के एक सर्प है, बींगी कांचली कोन उतरे, बो कह तने खास्यूं, बो जांती बारी मने खावेगो। अर अब बताओ बींगो के उपाय करनो चाहिए? के वो राजा हो, अर बण धन किने बांट्यो कोनी, बीं कन धन घणो ही है। अर बो जद माणस जूणी में जद बंट्यो कोनी, अब आग्यो सर्प जूणी में, जो तू एक ग्यारस बीने बख्श देई, अर सिर पर हाथ फेर देई, बींगी कांचली उतर जेगी, धन तन दे देसी, बो तू ले जाई, धन घणो ही है बीं कने। इयां करी बींगे सिर पर हाथ फेर देई, अर बींगी मोक्ष प्राप्त हो जेगी कह। तो महाराज एक गाय है, बींगे बच्चो पैदा कोनी हुवे, बा तड़फे कोजी तरियां, गऊ की जाई है, भोत कोजी तड़फे, भोत दया आवे। बींगे महाराज के कमी है? के बा भाई हंकार में होती मानखा जूणी में, अर आं तो जके के डंडो मारती, कीं देती कोनी पशु ने, किनी मार ही देती, किनी कूट के काट देती, तो बा आपगा भुगते। तो तू इयां करी, एक ग्यारस बीने देगे, अर बींगे आगे हाथ फेर दी, बींगे बच्चो पैदा हो जी, बा गा तू ही ले जाई, जो तने दूध पागे तेरा बदला उतारेगी कह। अब जा तू घरे, दिन उग जाएगो, तेरा बेटा बहू ढूंढेगा, तू जा उठ जा घरे के। तो बा बठूं चाली, भाजी भाजी आवे, आवे बूढ़ली तो आगे सांप तो तैयार। के हाँ भाई बता, तू मेरो पूछ गया ही है कि भगवान मिल्यो? के हाँ महाराज मिल गयो। तो कह तने के दियो? के मन तो भाई भगवान सारो कीं दे दियो। अर तू जे मने ना खावे तो मैं तने एक ग्यारस दे द्यूं, अर तेरे हाथ फेर द्यूं तो तेरी कांचली उतर जेगी, अर तेरी मोक्ष प्राप्त हो जी, तने मानखा जूणी मिल जेगी। अर तेरे कने धन बताया। के ले भाई तू मेरी धर्म की बहन है, तने खाऊं कोनी। तू मेरा हाथ फेर दे, मेरी जूणियों लारो छूट जी, अर इमें हीरा पन्ना मोती घणा ही है, जो बे तू मेरे काढ़ ले। के ना महाराज, मेरूं तो कोनी निकले। के ले मैं ही जाऊं। काढ़ के लिया के सारो धन बीन दे दियो। के ले भाई, ओ तू ले जा, धर्म की बहन है, अर मेरे आ एक ग्यारस तू टूट जा, जको मेरी मोक्ष प्राप्त हो जाए के। तो बण बा ग्यारस दे दी एक बीने, भी मैं मेरी और कर लूंगा। अर बींगी मोक्ष होगी, अर धन दौलत बांध के अर बा तो चाल पड़ी। चाल पड़ी न आगे बा गा तड़फे। कहे बाई तने राम मिल गयो के बूढ़ली? के हाँ भाई मिल गयो। के भाई मेरो ही पूछ्यो? के हाँ भाई पूछ्यो। के तू भाई पाप ही पाप करया, बे पाप तेरे आगे आ रहे है, अर बीं खातर तू तेरो दोजख भुगते है। कहो के भाई कूकर उतरे ही? के भाई मेरी ग्यारस करेड़ी है, एक ग्यारस मैं तन दे द्यूं, अर तेरो बच्चो पैदा हो जीसी, अर तेरी जान चोखी हो जी, तने नीर द्यूंगा, पानी पा द्यूं, फिर मैं मेरे घरे जाऊं। तो कह भाई घणी अच्छो तू कर दे। तो सर्प देवता तो तन धन दे दियो, मैं तेरी आ कूकर उतारस्यूं के ईमान ते। तो कह तू वण हाथ फेरियो, हाथ फेरता ही गा के तो बछड़ो पैदा हो गयो। अर ब्यागी गा तो अच्छी तरियां, अर घास गेरियो खा लियो, पानी पी लियो। के ले भाई, अब मैं तेरे सागे चालूंगी, तने दूध पा पा के तेरा बदला उतारस्यूं। बण तो तन धन दे के उतार दिया, मैं तन दूध पा के बदला उतारस्यूं। अर तैं मने ग्यारस माता दी है, अर मेरो कोढ़ झाड़े है, तो बूढ़ली मैं तेरे सागे ही चालस्यूं। बछड़े ने गोदी चक लियो, अर माँ तो आवे, 4 बज गया। बेटा बहू तो उठ्या, देखे तो के माँ तो आज कोई नी, थे कह दियो, और देखो माँ आली ग्यारस माता आपां ने टूट गई, धन तो आपणे घणे हो गयो, माँ घरूं निकल गई, माँ ने ल्याओ ढूंढ के, माँ कठे गई के। अर के माँ तो रीसां में आगे निकल गई, मेरे कहे तो रीस कोन मानी, थारी रीस मान गई। के कोई नी, माँ की ग्यारस माता में शक्ति होसी तो माँ आप ही आ जाएगी, ग्यारस माता ल्यावेगी। आपां अब ग्यारस माता ने पूरी मान्या करस्यां सारा ही के आपां ने ग्यारस माता टूट गई। तो माँ तो आवे चाली, के ले माँ तो गाय अर बच्छो ल्यावे सागे के, अर माँ तो के ठा कठे गया, बन में भटक्या, ठा कोनी बड़ पीपल सींच गया, जो माँ ने तो ग्यारस माता टूट गई के, आपणे धीणो और आवे के। के ले भाई बहू, अब तू इयां करे, गा के तिलक करे, गा के चरणां में हाथ लगाओ, चरण सुथाओ इंगा, अर आ गा दी है भगवान आपां ने, अमर गा है आ, अर आपां ने दूध प्यासी ने बधार के ले चालो। तो माँ गे अर गा गे अर तिलक करे, आच्छी तरियां आरती करके बधार गे, अर बहू बेटा माँ ले गया, ले जागे, अर गा ने ठामी फिर फिर के देखे, तो राजा बरगा महल माळिया सारा झुक गया आच्छी तरियां, बेटे की नौकरी बध गई, अर पोती ही पोतो हो गयो, पोता अर पोती, घर भरीज गयो टाबरां हूँ। के ले बेटा, अब मैं थारी खातर ही व्रत करया, थारी खातर ही ग्यारस मनाई, थारी खातर ही मैं 36 करोड़ देवी देवता मनाया, तुलसी पूजी। अर अब बेटा, मैं तो मेरी मोक्ष प्राप्ति चाहूँ, अर थे थारी ग्यारस करियो, अर मेरो नेम निभाइयो के। तो माता ने तो ग्यारस माता टूठी जो बिंगी तो मोक्ष होगी। अर बेटा बहू के अंदर लिछमी चौगणी होगी। तो बेटा अर बहू अर बड़ अर पीपल तुलसी अर सींचे अर बींद भी बांगी देवी देवता की पूजा करके आवे। तो आ ग्यारस माता की कथा है बेटा। अर आज थे सुण लेग्यो, कद ताई सुणो भले, 1 बजे ताई सुणो ही सुणो, कदी सुण लेग्यो। ग्यारस को व्रत है, अर आ कथा सुणो तो बहुत ही अच्छी है बेटा। अर मैं थाने कथा कह दी, जिसी ग्यारस माता बी बूढ़ली ने बहू बेटा ने टूठी नी, बिसी सुणता ने, कहता ने, हंकारा देता ने, सबने ही टूटनी चाहिए। ग्यारस को व्रत बहुत अच्छो है बेटा। आधी कथा सुणो बेटा, आधो ही काम होवे। सारी कथा सुणो प्रेम हूँ, तो थारो काम संपूर्ण होवे। मेरी कहानी अच्छी लागे तो मेरी कहानी लाइक करो, और अच्छी तरह लारलो बटन दबाओ, और मेरी कहानी कथा थे सुणो। राम ही राम।